संगवारी हो, राम राम, जय जोहार। लैलूंगा विकासखंड के गांव कोड़केल, जहां के माटी म गेंदा फूल के बढ़िया सुघर खेती होवत हे। गेंदा के व्यावसायिक खेती करने वाला किसान भाई ले हमर भेंट होत हे। सबले पहली किसान भाई ला राम राम, जय जोहार। जय जोहार, राम राम। अब भैया, आप मन के नाम परिचय बताहा। मोर नाम है विद्याधर पटेल। हाँ, हाँ। ग्राम कोड़केल, लैलूंगा ब्लॉक है, जिला रायगढ़। ये कतका दूरिया में है संगी जिला मुख्यालय ले? जिला मुख्यालय ले है 75 किलोमीटर। अच्छा, तो आप मन के जो क्षेत्र देखत हन अउ क्षेत्र हावे जो हमन देखे हन, हाँ। तो बहुत ज्यादा अच्छा लागत हे, पूरा गेंदा खिले हे। अउ आप मन ये जो हमन छत्तीसगढ़ी भाखा में कथन गोंदा, एकर बढ़िया खेती करे हा। हाँ। तो एकर करे के कारण का हावे, थोरकुन बतावा। पहले तो जमीन वमीन में लगात रहेन, तो बाद में दीपावली में फूल लेत रहिन शहर में, सिटी मन में, तो बाद में पौधा भी उखाड़ के बेचत रहेन, तो ओहर फूल हर एक दिन दो दिन में सूख जात रहिस, हाँ, हाँ। पौधा हर मर जात रहिस। हाँ, हाँ। तो हमन सोचेन कि प्लास्टिक में लगा के किया जाए, तो आदमी जब भी लेही, 15 दिन, महीना दिन रख सकत हे। दीपावली के भी शो हो जाही, दीपावली भी मना लिही, बाद में अपन घर बाड़ी में शो बर पौधा भी रह जाही कहिके, अच्छा। एला सोच के हमन लगा के एला करे हन। अच्छा। हाँ, शुरू में 2000-4000 पौधा लगात रहेन। अब लगात लगात बढ़त बढ़त ए साल 1.5 लाख पौधा लगिस हे। अच्छा, तो संगवारी, आप मन के पास भुइयां कतका हे? अपन के भुइयां नहीं है, जब जो भी लगाए हन तो दूसर दूसर के ला मंग के लगाए हन। मंग के लगाए हन। हाँ। चला, ये भी एक जोश, जुनून, साहस के कार्य हावे, हाँ। कि दूसर के जमीन म आप मन जो भी रेघा अधिया जैसे, हाँ। भी करके ले करके गोंदा के व्यावसायिक खेती करे। अभी एकर से इनकम कतका होए के संभावना है? अभी तो 1.5 लाख पौधा लगिस हे, 20-30 हजार पौधा बिक गिस हे। अच्छा। और सब हर अच्छा अच्छा बिक जाही तो 35-40 लाख से ऊपर बन सकत हे। अच्छा, सबसे पहले आप मन से जानना चाहबो कि भैया, ये जो गेंदा की खेती है, एमा तैयारी प्रबंधन कैसे करथा, का का चीज के दरकार पड़थे, एला थोरकुन बताहा। एमे तो गर्मी महीना में मिट्टी इकट्ठा करना पड़थे। गोबर खाद वाद, खड़ी, सब मिक्स करके रखना पड़थे। हाँ, हाँ। और बरसात में पन्नी उन्नी भरे बर दिक्कत जाथे, तो ओला पन्नी उन्नी में ढक के रखे रथन। अच्छा। ज्यादा मात्रा में करथन त लेबर में नहीं हो पाए, तो ओला जेसीबी से हमन मिक्स करके रख ले रथन। जब जरूरत पड़ जाथे, पन्नी भरवा भरवा के ओला। हमन जब पौधा लगाथन, तो 1 फीट बाई 1 फीट में पन्नी भराए के बाद, जो लेबर मन पन्नी भरथे, ओइच मन 1 फीट बाई 1 फीट में लाइन खींच देथन, तहाँ रख देथे। अच्छा। ओकर बाद बीजा डाल के थरहा तैयार होथे। ओकर बाद ओमे रोपाई करथन। अच्छा, तो मुख्य रूप से देखा जाए, ये काम में तो काफी लोगन मन के दरकार पड़त होही। हाँ, लोग तो पड़थे। अउ गांव में 40-50 आदमी जब पन्ना भरई होथे, हाँ, हाँ। तब 40-50 आदमी लेबर लगथे। हाँ, हाँ। और 20 आदमी से 25 आदमी तक लेबर परमानेंट हे। अच्छा। जेमन के खाना पीना, रहना बसना, सूजी माटी, गोली दवाई, हर चीज के मोर करा व्यवस्था मतलब, अच्छा, कर रहत हूँ। करत हा। संगी, जमीन नहीं हावे देखा, लेकिन एकर बावजूद भी ये मन पूरा दूसर ला रोजगार देथे, 30 आदमी, 40 आदमी ला, और रोजगार के सृजन करत हे। तो भैया, ये काम ला करत हे तो आप मन ला कैसे लागत हे? ये काम करके तो बहुत अच्छा लगत हे। एमे फायदा कितना भी होए और कुछ भी होए, लेकिन आदमी ला बढ़िया से अच्छा लगत हे। और एमे गांव के, घर के, परिवार के, हमर ओकर साथ साथ ब्लॉक के, जिला के, सबके नाम होत हे। अच्छा, तो विद्याधर पटेल जी, ये भी जानना चाहबो आप मन से कि गेंदा की खेती म एमा रोग प्रबंधन, सिंचाई प्रबंधन, खाद प्रबंधन, येला कैसे करथा? एमे सिंचाई प्रबंधन लेबर द्वारा पाइप लगा के छिड़काव करथन पानी ला। और खाद ला पन्नी पन्नी में लेबर द्वारा डाले जाथे। और दवाई जब डालथन तो स्प्रे में डालथन। अच्छा। दवाई डालथन ओला स्प्रे में डालथन। और पानी डालथन ओला लेबर से फुहारा में डालथन। अच्छा, अच्छा। और ओमे जो डीएपी ओपी खाद वाद डालथन, ओला लेबर द्वारा डलवाथन। अच्छा, तो ये काम में कतका दिन के समय लाग जथे? ये काम में यानी गेंदा के तैयार होए में? गेंदा के तैयार तो 80 दिन, 85 दिन में हो जाथे तैयार। अच्छा। पौधा बीज डाले के बाद पौधा हर एकर लगथे 15 से 18 दिन। 18 दिन। तैयार हो जाथे, ओकर बाद पन्नी में लगाथन। पन्नी में लगाए के बाद 60 दिन, 70 दिन में तैयार हो जाथे। अच्छा, तो भैया, ये जो 60-70 दिन में तैयार हो जाथे, तो ये मा विशेष तौर से एक चीज ये भी नहीं सताए कि आप मन के क्षेत्र जंगली क्षेत्र हावे, तो कुछ नुकसान होए के संभावना या वातावरण में कुछ बदलाव के कारण से भी कुछ समस्या आथे, तो एकर बर आप मन कैसे सोचथा, का प्रयास करथा, कैसे सकारात्मक ऊर्जा के संचार करथा? एमे अब खेती करना है, तो करे नहीं रहबो, पहले कोई भी नुकसान सोचबो तो कोई भी नहीं कर पान। हाँ, हाँ। तो एकर ले अच्छा नुकसान होय या नहीं होय, करना चाहिए या करी कके ये सोचथे, नुकसान नहीं होना चाहिए। अब वो होई जाही त देखा जाही, जो भी होही कके ओला अच्छा। हिम्मत करना पड़थे। हिम्मत के आगे जीत हे कथे। हाँ, हाँ। साहस नहीं दिखाबो तो कहाँ से होही? कहाँ से होही, हाँ। लेकिन आप मन के जो व्यावसायिक खेती ला देखत हन ना, वो आज काफी नाम हावे, और आप मन जो गेंदा महोत्सव के आयोजन भी करे हावा, हाँ। वो हर भी एक कारगर साबित हो सकत हे आप मन बर। हाँ, हाँ। तो आप मन हमर किसान संगी संगवारी मन ला का कहना चाहिए, जोन मन धान के पाछू या दूसर फसल के पाछू भागत हे, ओमन ला आप मन का कहना चाहिए? ओमन ला ये कहना चाहथन कि धान के खेती तो बहुत पुराना टाइम ले करत आत हे। तो आजकल के नया पद्धति में, नया पद्धति, नया फसल के हिसाब से कोई फूल भी लगा सकत हे, कोई सब्जी भी लगा सकत हे। आजकल एक से एक नया पद्धति हे, नया पद्धति से कोई भी काम करे में सक्सेस हे। अच्छा, चला, बढ़िया बात हे। आप मन नवाचार ला बल दे ह, फसल विविधीकरण के ऊपर बात कहे ह, अउ आप मन ला विद्याधर पटेल जी हमर डहार ले शुभकामना हे। आप मन सुघर जानकारी ला परोसा, साझा करा, एकर बर हमर डहार ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। जय जोहार भैया।